काय केला कर भिया? हे देवीला ओरती करा रे। हे सेवा भाया के अंगाचा। ए वा भाई वा भाई वा। अरे दिलेला ओरती करा। वा वा। हे मोती वाळो के अंगाचा। अरे पचमाळा दर्शन रे। हे सेवा भाया के अंगाचा। अरे पचमाळा दर्शन रे। हे मोती वाळो के अंगाचा। अरे तीना भागाविया रे। हे सेवा भाया के अंगाचा। हे तीना भागाविया रे। हे मोती वाळो के अंगाचा। अरे एखादा नागापुरा रे। वा भाई वा। हे सेवा भाया के अंगाचा। वा, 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 बोल। हे एखादा नागापुरा रे। वा, वा, वा। अरे तोडा वाळो के अंगाचा। अरे दुसरो दाडा हे दादा रे। वा भाई वा भाई वा। वा। अरे मोती वाळो के अंगाचा। ए बोल बोल। अरे दुसरो दाडा हे दादा रे। ए हा। अरे खादी वाळो के अंगाचा। अरे दुसरो दाडा पुन्हा रे। वा, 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 वा। हे सेवा भाया के अंगाचा। ए बोल बोल। अरे तिसरो दाडा पुन्हा रे। वा भाई वा भाई वा। हे मोती वाळो के अंगाचा। हो, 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 हो। या डफडा वाजरो, हलगी वाजरी कन हात टांग हाला नाकरेचा, रमरेचा वे ना। नाहीतर घणे लोकच भिया हो। म्हणजे अलग अलग तरा लोक छ। भिया तो कुंवारोच कच, समाजेर काम करोच, रमरोच। डफडा न रमेन काय हो? डीजे पेक्षा आचो छे रे भिया। हा, हा। डीजे तो आम्हाने आशे रमाचा ढंग ढंग ढंग। तमारे अलग अलग गाना, हमारे सभी अलग गाना चालू। हा। मन को तर डीजे पर जर रमेल लेके तो काई असो हे गोर भिया। नाही। मन को तर गोरमाटी मा रमच नाचच रे भिया। काई करच गोरमाटी? रमच। गोरमाटीम रमच, गोरमाटीम नाचेनी। हा। गोरमाटीम रमच। रमीचा के पर फक्त डफडा। हा। भिया म कती कती देखरो छु, आपणी याडी भेन डीजे पी नाचेन लगी नो, बँडे पी नाचेन लगीस। हा। तमारी एवढी कोण रमती नाचती, एवढं कोणी मालम छे म्हणा। आपणे एवढी। पण, हा, पण ह्या तरी याडीने नाचच गच केऱ्याचं काय, जरा जरा केऱ्याचं। हा, हा, हा। हरेक ताने वेगो चाबू। हा। मन कोर रे भिया आवतं। याडियो, डीजे पर नाचणो आचोच काही खरो को भेन। भला चकचे। देखो, आपणी कुंवारी भेन, याडी भेन भिया, रोडे पर जर नाचतो जो कतरा आचो वाटत रे तमे। न नाचीचा, चुकीर वात छे, 100%। मुंबई पुणा सामती फॅशन आहे रे भिया। अरे, हमारी कुंवारी भेन, कुंवारी छोरी रोडे पर नाचरीस। हा। आणि मोबाईल आवेल भिया, मोबाईल शूटिंग करले रे छपक्या भर। हमारी कुंवारी भेनेरी छोरी कती व्हिडिओ चल जा रे छ। लोक आचो केरे, भला केरे भिया? भला के। अरे, छोरी छारी जण डीजे नाचन लगदर, याडी बी कच, या, देख मार काय छकुली नाचरी, देख मार काय छकुली नाचरी, देख मार काय छकुली नाचरी। आणि छकुली काय, छकुली आले अंदाज की। पाचा याडी। छकुली हारू करे करन वाटो कोनी। आंटीचे पर्ण चाडी जाण्या चो लागो काई। वा, वा, वा। हा? घणाच वाटत भी आहे ना। हा। याडियो कुंवारी भेन छ, आपणी रमाडेल छेनी, नचाडेल छेनी डीजे। रमेल छ तो डफडा पर रमी चाल, एपर रमो नी, जमेनी का? डीजे जर एकना लागो, वोनूर गाणा, अन आला छगनराव, हा? अरे असो हेगो तो कू काई वेरे भिया। हा। बेन मन क्या तो हेगो, आपका तो सम डीजे चाले कोनी। हा, चार जोडी डीजे छ, हा। वही वाया बापू, हांगेर साल डीजे नाचे सारू आपणे वाया कॅन्सल करून हांगेर साले घालेस। हा। डीजे नाचे सारू तरुणेर घणे हालत हे कोण काय? हा। निर्णय घेतला। घणे हालत हे तरुण, हा, 30-40 हजार डीजे, 10-20 हजार बॉक्स दारू, देशी काही, भिंगरी काही, नाक आउट, थोबाड आउट, मुंड आउट, गदडी आउट, कड आउट, असे परादेरून एक टांग घेत आणि एक टांग करून कोण काय? हा। हाय ती चाले काय? आणि बापू देखाचा तरुण आणि नाचायची म्हणून डीजे जर चालगो, आतली आंगडी उचलत हाय नु। हा। आणि हात भरीची भारा काढत नुकरस। अरे घेतला, हाय नु कतराची भारा काढस, कतरा तू मनख्याची रे बडा। हाय नु कतरा नु। अरे काय डान्स करायचो? आणि एखादा डीजे चालगो नु रो, बचा, बांगो, बांगो, बांगो। एकेती काय कोनी, हे जर उच्चेती दुसर मांगो। रटान हे गीतम धापन चंडी महांगो। आणि आजी चाले दे रो। डीजे बंद भाई। ते भयंकर हाताला ते मुंगळाला, मुंगळा। ढेकरेम चंडी नावडच कसं ते। हा? मुंगळाला। अरे रीस वाटेनी काय? ओढो शेजारी रो कलेक्टर बनगो तो तहसीलदार बनजो नी, हे रीस वाटेनी। बापू, अरे परादिनो रे करन पेल दो। ऊ पिल दो। ऊ परादिनो करन तू पी दो, हा? ऊ केरो तन फाशी खान मर, मरीची खाब। हा? येरे सारू ध्यानेम रखाडो भाईयो, रमी चाहतो डफडा पर, ई ताल सुस करम काय करा करो भिया? काय? ए दिल लावो रे दिल। ए सेवा भाया के गाचा। अरे दिल लावो रे दिल रे। ए मोती वाळो के गाचा। हो, हो, हो। रे सेवा भाया। दिल्ली लाहुरेती दळा रे सेवा भाया के गोच। पचमण देशेती दळा रे। पचमण देशेती दळा रे सेवा भाया के गोच। दळेर तीन भाग विय, एक दळ नागपूर जाय। भियाव, ये महाराष्ट्र भियाव। आयवा दनेम दी राज्य वाच। तमार खानदेश पट्टा आणि विदर्भ पट्टा एक याळोस। फुकार मत बोला जाओ। काय काय अलग अलग स्टाईल लोक कचनी, अलग अलग कचनी। हा। मार मोड आपचे एक। फोन जर आवगो बी आपण कचनी, हॅलो, कोण हॅलो, आणि काय कचनी, हॅलो, हॅलो, हा, बोल, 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 hello. One one mobile range जर चक्री येनी कोपळ मुद्दा म्हणून सवयच। एका काय किदो फोन आवगो। Hello, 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 कर तू काय किदो? हांगुळ करे नाली चढगो एका। नाली पर बी रेंज कोनी, हेट उतरो। आपण बळद गाडी रेन काय? हायनु गाडी पर। आंग ये जुएप चलेगो, ओते रेंज आहे। बोलतो, बोलतो, लार काय चलेगो? आलो, आलो, केरो ना, आंगेरो जू उच्च काय येतो ते धोळो सपला उलटो। मग काहीच कर बा, मोठा पेन। असला आवाज जोरेन काढत जो, जो अलग अलग वाते रच। हा। येरे सर देखो भिया काय केला। पचमण देशेती दळा रो, दळे तीन भाग विय, एक दळ नागपूर जाय। देखो भिया, ये महाराष्ट्र दी राज्य वाच, 5-10 साल मी जाया। हा। सालच विधानसभा माते। तो तमार खानदेश पट्टा विदर्भ एक विय, हा। पछ काय आहे? सैया मराठा रो राजा आहे, ओर बादे गुरु गोरवट राजा आहे नागपुरेर माई। हा। दुसरो दळ हैदराबाद जाय, आंध्र प्रदेश माईती तेलंगाणा अलग हेगो, अब हाणी हाणी डुडी लागे सुरुवात हेगी। तिसरो दळ पुन्हा जाय, मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र एक विय, पुन्हारी गादी बंदिय। पछ काय केला रे भिया? हे पुन्हारी तो गादी बंद जाय रे।